आज तो हम बहुत खुश हैं रे। एकदम लगत हे मालिक। हमारा मन कर रहा है कि आज बगिया कोर चले जाए रे घूमने। मालिक, बगिया कहेव ना मालिक? हाँ मुनीम। महूँ चल देतेंव वइसे लगत हे। अच्छा, तुम भी चलोगे? हाँ मालिक। तो फिर चलो मुनीम, आज चलते हैं बगिया को। चलो मालिक। चलो, चलो। वाह, बहुत ही रौनक है। ए मालिक। हाँ मुनीम, बहुत ही हरा भरा नजर आ रहा है रे। आज तो बगीचा के रौनके बदले हे मालिक। हाँ मुनीम, लेकिन मुनीम, हाँ मालिक। मुझे ये समझ में नहीं आ रहा है कि ये कौन सा फल है रे? मालिक, ये तो संतरा। ओह, अच्छा, संतरे का फल है। देख ना मालिक, कतना। अरे, फिर भी मुनीम, संतरा कितना ट्रक माल निकल जाएगा रे? 15 ट्रक निकल। ओ, 15 ट्रक अपना संतरा निकल जाएगा। यहाँ दे, पूरा तीरे तीर में केरा लगे हे मालिक। ओ, केला भी लगाए हो? हाँ मालिक। फिर भी केला कितना ट्रक माल निकल जाएगा मुनीम? ओ, हाँ तो 10 ट्रक निकल सकथे मालिक। हाँ, 10 ट्रक अपना केला निकल जाएगा। अउ ये देख लिमऊ मन ला मालिक, कतना। ओ, नींबू भी लगाए हो। मालिक, देख कतना फर लगे मालिक। बहुत ही जोरदार रे। फिर भी मुनीम, नींबू कतना निकल जाएगा रे? ये पाँच ट्रक निकल सकथे मालिक। अच्छा, पाँच ट्रक। हाँ मालिक। पूरा कुल टोटल माल कितना हो गया रे? 30 ट्रक माल हे। ओ, अच्छा, ये तो पहले बगीचा का हो गया मुनीम। हाँ मालिक। और अभी दूसरा बगीचा में जाके देखो, वहाँ कितना माल निकलता है, वो टोटल लगा के आना। अकेला जाना है मालिक? हाँ मुनीम, क्योंकि मुझे थोड़ा सा थकावट सा महसूस होने लगा है रे। अच्छा। मैं यहाँ आराम करता हूँ, ठीक है? हाँ मालिक। फिर जल्दी निकलो रे दूसरे बगीचा में। निकलत हँव मालिक। वाह परमात्मा, आज तैं मोला कोन से रास्ता में लाके छोड़ देस प्रभु। मैं तो कमाए खाए बर नागपुर शहर जात रहेंव, लेकिन जइसे आधा बीच में गेंव, मोर पइसा कौड़ी, कपड़ा लत्ता सब चोरी होगे परमात्मा। आज मैं कहाँ से जाऊँ कहाँ? आखिर का करों संगवारी हो? आज ये मझनिया घाम ले बगीचा के छाँव म सुरता लेथों। संझा होते कोनो अपन दूसर रास्ता देते हो। लगत हे बगीचा में कोई चोर खुसर गे। पहली चोर के पता लगाना हे, ओकर बाद बगीचा घूम के वापस जाना हे। अरे कहाँ हस रे चोर? कोन हस भैया? अउ मारत काबर हस भैया? ए, भैया मत बोल, भइया बोल। भैया नइ कहँव। हाँ। त का कहँव जी? ए, कोन ला जी केहे? कोन ला जी केहे? त का कहँव? अरे बगीचा मालिक के मुनीम। हाँ मुनीम भैया। लेकिन मारत काबर हस भैया? नहीं मुनीम भैया। मुनीम भैया, तैं कहत हस ये बगीचा में चोरी करे बर आए होही कहिके, लेकिन मैं चोरी करे बर नइ आए हँव मुनीम भैया। चोरी करे बर नइ आए हस? नइ आए हँव जी। ये काय? मुनीम भैया, ये तो मोर चिरहा फटहा कपड़ा हरे मुनीम भैया। मुनीम भैया, मैं कमाए खाए ला नागपुर शहर जात रहेंव, जइसे आधा बीच में गेंव ना मुनीम भैया, त मोर पइसा कौड़ी अउ कपड़ा लत्ता सब चोरी होगे मुनीम भैया। आज मैं काम के खोज में इही गांव के गली गली भटकत हँव मुनीम भैया। यदि मोला कोई डाहर ले छोटे मोटे काम कोई दे देतिस, मिल जतिस, त बड़ा अच्छा होतिस कहिके मुनीम भैया। अच्छा, त तैं काम खोजत हस? हाँ भैया। तैं काम कर लेबे? करहूँ भैया। काम कर लेबे? मिल जाही त कर लूँ भैया। इहाँ देखत हँव तोर पेट में पोटा नइ हे। भैया। शरीर में ठिकाना नइ हे। कोई डहर देखबे त एक मुठा मांस नइ दिखे। ये तो जानत हस भैया। काम कर। मैं 2-3 दिन होगे खाए पिए नइ हँव मुनीम भैया। अच्छा ठीक हे, अगर तैं काम कर लेबे त काम मिल जाही। मिल जाही भैया। हाँ, अरे चल ना मोरे मालिक करा कतरो काम अइसे? पड़े। हाँ। चल भैया चल। रुक, रुक, रुक। कहाँ जात हस? त तैं तो चल केहेस का जी। अरे पहली तोर नाम पता ला बताबे तब। वाह मुनीम भैया, तैं मोर नाम पता ला पूछथस भैया, मोला तो मोर पता के मोला कोई ठिकाना नइ हे मुनीम भैया। लेकिन ते मोर नाम ला पूछथस ना, मोर नाम तो प्रकाश हे मुनीम भैया। अच्छा, प्रकाश? हाँ भैया। चल मोर संग में तोला काम मिल। हाँ भैया। चल। चल भैया। ये दे मालिक के पाँव पर। पाँव परत हूँ मालिक। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। ये लड़का है कौन रे? मालिक, दूसरा बगीचा में पहुंचेंव ना मालिक, तो आमा के छैया में रोवत रोवत पड़े रहिस मालिक। ओ अच्छा, रोते बिलखते पड़ा था। लगता है बच्चा अनाथ है रे। अनाथ है मालिक। लेकिन इसे मेरे पास लाया क्यों मुनीम? एला काम के जरूरत पड़े हे। ओ, काम की जरूरत है। हाँ मालिक। हाँ रे मुनीम, आजकल अपना कारोबार भी बहुत बढ़ चुका है रे। हाँ मालिक। और तुम भी अकेले हो जाते हो काम करने के लिए। क्यों ना इसे नौकर की बतौर रख लिया जाए मुनीम। ये बात है मालिक, ये जरूरी है मालिक। ठीक है ना? हाँ मालिक। लेकिन मुनीम, इसका नाम पता लगा लिए? हाँ मालिक, मैं पता कर डरेंव मालिक। क्या नाम है फिर रे? प्रकाश नाम है मालिक। ओ, प्रकाश नाम है। हाँ मालिक। चलो कोई बात नहीं रे, इसे पकड़ो और महल की ओर चलते हैं रे। हाँ, चल। काम मिल गे भैया। काम मिल गे। मिल गे भैया। आओ, चल, चल। चल। अरे जल्दी चलो रे। ओहो, अतिक बड़ घर जी। मारेच पीटे बर लाए हस। अउ मार खाबे। काबर जी? घर कबे। तेला घर नी कहा भैया। तोला घर असन दिखत हे। तो का हरे जी? अरे महल ए रे बाबू। अरे। देख, सिलाब कइसे ढला हे। हाँ भैया। हाँ। तो तुंहर महल के सिलाब काखर ए यार? ये पाल कर हे। तो ते अतिक बड़ महल ला सिलाब ला पाल के करत हो यार। अरे सिलाब पाल के ढाल के देख। कइसे जी? अड़बड़ सोहिलत रे। तो कइसे? सांझ ले ढाल अउ बिहने ले निकाल। हाँ भैया, बड़ा अच्छा महल बना हो यार। सिलाब भी ठीक हे, मैं रेती गिट्टी सीमेंट के सुने रहेंव। ओला बंद कर देन हमन ह। अइसे? ता प्रकाश। हाँ भैया। चल बाबू, ते आराम कर। मुनीम भैया, ते मोला आराम कर कथस, ये तो अच्छा के बात हे भैया, लेकिन मैं दो-तीन दिन होगे खाए पिए नइ हँव मुनीम भैया, मोर बर खाना के व्यवस्था कर देना भैया। मैं ह तोर बर खाना पीना सबके व्यवस्था करत हँव। हाँ जी भैया। हाँ, चल ठीक हे। लेकिन जल्दी करबे जी। एकदम जल्दी। अरे ओ मुनीम, हाँ, मालिक। आज तो मेरी बहन विदेश से वापस आने वाली थी क्या रे? आपके बहिन हे मालिक? अरे, तुम्हें पता भी नहीं है? अरे, मोला पताच नहीं हे मालिक। हाँ मुनीम, और पता भी कैसे चलेगा रे, क्योंकि मेरे बहन तो बचपना से विदेश चले गई है पढ़ाई करने। अच्छा। तो फिर मुनीम, हाँ मालिक। जल्दी जाना बस स्टेशन रे, और मेरे बहन को लेकर लाना मुनीम। मालिक। क्या हुआ रे? मोला मुश्किल हो जाही मालिक। क्या मुश्किल हो रहा रे? तब मैं तोला देखे नहीं हों, पहचानहूँ कैसे मालिक? ओ, कैसे पहचानोगे? अरे मेरे बहन तो विश्व सुंदरी है रे, विश्व सुंदरी। अच्छा, अब समझ गेंव मालिक, ठक ठक ले मुंडी होही। क्या बोला रे? क्या बोला रे? बिना चुंदी के। मेरे बहन को बिना बाल वाला वैसे नहीं है रे। कैसे नहीं? मेरे बहन तो लाखों में एक है रे, लाखों में एक। अच्छा, माने फक फक ले पंडरी। ये हुई ना बात। हाँ मालिक। तो फिर जल्दी जाना रे बस स्टेशन। मैं अभी जात हूँ मालिक। और जल्दी लेकर लाना मेरे बहन को। मैं अभी निकलत हूँ मालिक। ठीक है, जल्दी निकलो। मैं निकला। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। मैं निकला गड लेके, वो सड़क पे, वो रास्ते पे, एक मोड़ आया, वहीं पे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, वहीं पे दिल छोड़ आया। इहाँ तो एको ठन बस दिखे न, मोटर गाड़ी कहीं नहीं दिखे भगवान। इहाँ देखो, इहाँ दे सफा सफा कोई बसे चढ़इया बइठे तइसे लगत हे। मोटर आथे नहीं नोनी? नहीं आय? ये कइसे नहीं आय कथे? कोन हव कहिथे, आथे? बस आथे कि मोटर आथे? के बजे आथे? 8 बजे। बिहने के सांझ की? 4 बजे। एक ठन ला बताओ ना। खैर कोई बात नहीं, बस आथे ना, बस आही, छोटे मालकिन आही, ओकर बाद लेके अपन ला चलना है। तब तक थोड़ा इंतजार करना है। पागल कहीं के, अतना बड़े स्टेशन अउ एकर आँखी फूट गे होही। मोला बहुत जोर से धक्का दे। अब बाबा, मैं किस पे टकरा के गिर गई? लगता मुझे इसी ने धक्का दिया। क्यों रे इडियट, स्टूपिड, बदतमीज, बेशरम, जाहिल। इतनी बड़ी बड़ी तुम्हारी आंख है, आंख नहीं दिखती क्या? कस रे नालायक कमीना, तो गलती भी करना। भाग बे साले। बेवकूफ, तुम्हें लड़की और लड़का का फर्क समझ नहीं आती कमीना। हाँ? अजी क्या हुआ बताइए ना। वो क्या है ना, हाँ। जब से मैं तोला देखे हूँ ना, ओहो। तब से गौ भगवान कसम, मोला ना, हाँ, तोर से प्यार होवत है। Oh my God। अजी साइकिल चलाने से पहले उसके हैंडल को देख लिया करो। अजी साइकिल चलाने से पहले उसके हैंडल को देख लिया करो। और लड़की पटाने से पहले उसकी सैंडल को देख लिया करो, इडियट। अच्छा, टूट गे हे तेला नवा लेना है। हाँ, हाँ, मार्केट चले जाना और मेरे लिए नया वाला खरीद के ले आना। बदतमीज। अरे जितना मोड़ सड़कों में नहीं। अरे जा रे। अरे जितना मोड़ सड़कों में नहीं, उतना तेरे बालों में है। अरे जितना रस जलेबी में नहीं, उतना तेरे गालों में है। अरे जा जा, मैं तुम जैसे कुत्तों की मुंह नहीं लगती बेवकूफ। अलकरहा मोला कुत्ता कथे का रे। अरे गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, अरे गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, ते मोला कुत्ता का कहिथस, ई गांव के बुढ़वा कुकुर तोर मुंह ला चाट। ओहो, अजी और तेरे लफ्ज मेरे, अजी और तेरे लफ्ज मेरे, कौन सी गजल सुनाऊं मैं? हाथ मेरे गाल तेरे, खींच के थप्पड़ लगाऊं मैं। अरे हाय हाय रे मेरे लॉलीपॉप। अरे राजा। अरे गर्मी के दिन में पीपर तरी, अउ पोय पोय बजार। अरे लाली पिवरी रूपे ला देखी के, अउ मोर जीवरा ललचाय गोरी मोला चुहका। तरी तरी म लार चुहचुहा गोरिया। तरी तरी म लार चुहचुहा। मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ, प्लीज तुम मेरा पीछा करना छोड़ दो, वरना मैं यहाँ के सारे लड़के को बुलाऊंगी और तुम्हें इतना मार मारूंगी, इतना मार मारूंगी कि तुम्हें अपने शक्ल देखते हुए भी ना शर्मिंदगी महसूस होगी। है मैडम, धोखा खा जाबे। कैसे धोखा खा जाऊंगी? अरे जतिक बइठे ते कोन ते जानथस? कौन है ये लोग? अरे इही मन तो सफा मोर बरतिया। Oh my God, मैं किस पागल के चक्कर में पड़ गई? अरे थोकिन मोला चुहकन दे। तरी तरी मोला चुहकन दे। गोरिया न मजा उड़ाई। अलकरहा बड़े बड़े आँखी मत देखा बोटर्री। ए, मुझसे बड़ी बड़ी आंखें तुम्हारी है, इडियट। ए, मैं तोर जैसा नहीं। तो तुम मेरे पीछे क्यों कर रहे थे? कोन पाछू में हे ले तो? कोन पाछू? फिलहाल मैं तुम्हारे पीछे हूँ, लेकिन तुम मेरे पीछे करते करते यहाँ तक आए हो। मैं? हाँ, हाँ, तुम ही करे थे। तोर पाछू? हाँ, हाँ, तुम ही करे थे। अरे ते कोन मेर अच्छा दिखत? अरे मैं जैसी भी हूँ, बहुत क्यूट हूँ बेवकूफ। अरे का कीट अस, का कीट अस? एक कीट नहीं, क्यूट, अच्छी हूँ जैसी भी हूँ, बहुत अच्छी हूँ। अरे अइसन अइसन अच्छा त कतरो देखे हंव। अरे तोर से कई अच्छा अच्छा। कई जोर। अभी वो घोघरे से, खैरागढ़ घोघरे से, ये अमलीडीह आते तक 50 लड़की ले तइसे फेंकत आ। Oh my God! अजी तुम तो जाओ ना, उन्हीं के पीछे लगना, मेरे पीछे क्यों आते हो? अरे जाना बहुत, अरे जाना। अरे जाना बहुत भाव खा डरे। कहियो देखे हन। अरे, मैं कहाँ एकर में भुला गे, मैं काम ला छोड़ पारे। अरे मोर काम हे अपन छोटे मालकिन ज्योति के पता करना। अब मोर रास्ता देखत होही कते डहान चल दिस, पहली खोजना हे भैया। मैं भैया को बोली थी कि भैया मेरे लिए एक सहेली और एक सिगरेटी भेज देना करके। यही मेरा सिगरेटी ऐसा लगता है, क्योंकि यही तो मेरा नाम ले रहे हैं। अब मजा चखाती हूँ बेटा तेरा। अजी सुनो ना। लगथे बिल्कुल पटनेच वाला हे। सुना ना। अजी सुनो ना। सुना ना। मैं ना तुम्हें जब से देखी ना, मुझे भी तुमसे प्यार हो गया। प्यार होथे तहन इसने ढकेल देथे। अरे, अरे, तुम्हें तो ठीक से खड़ा भी होना नहीं आता। इधर आओ ना। त उही ला पहली च ले नहीं बता। अरे, मैं तुम्हारा टेस्ट ले रही थी, तुम मुझसे कितना प्यार करते हो। वाह, मैं ना, हाँ। तोर से ना, हाँ। कस के प्यार कर। ओहो, अजी सुनो ना। सुना ना। मैं ना, हाँ, हाँ, हाँ। तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ। त तोला एकदम लउहा पर ही। हाँ, मुझे बहुत जल्दी है। त मैं तो दूसरा काम में। ओ, मुझे लगा था तुम सिर्फ मुझे लेने आए होंगे। वाह, ते तो ऑफर में मिले। मैं ऑफर में मिली हूँ। वैसे तुम कौन सी काम से आए थे? मैं ना, हाँ। अपन छोटे मालकिन ज्योति लेगे बा। तुम्हारी छोटे मालकिन? ज्योति लेगे बा। क्या वो विदेश गई थी पढ़ाई करने? ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन? अरे इडियट, ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन ज्योति तो मैं हूँ। छोटे मालकिन ते हरस? हाँ, हाँ, मैं तुम्हारे छोटे मालकिन ज्योति हूँ। लंदर फंदर हो गे रे लखन सिया रामचंद्र की। छोटे मालकिन, छोटे मालकिन। क्या हो गया? छोटे मालकिन। क्या हो गया? छोटे। कैसे कुत्ता जैसे भूंकते हो बेवकूफ? ओ कुत्ता च कहात रहियो। माफी कर दे छोटे मालकिन। आया ना उठ पहाड़ के नीचे। आओ। Stand up. काला कथे? अरे बेवकूफ, उठो ना। हो। छोटे मालकिन। क्या हुआ? माफ कर देना। मैं तुझे माफ कर दूं? ऐसा हरगिज नहीं हो सकता। मैं तुम्हें कभी माफ नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। त मैं तोला थोरे जानत। ओ, अनजान में किसी भी राह चलते लड़की को ऐसे छेड़ दोगे क्या? आज ले बंद। आज से बंद बोलते हो? ठीक है, मैं तुम्हें माफ किया। त चल। मेरा पर्स उठा के दो। कहाँ है? साइड में पड़ी है। ये? हाँ। ये का पर्स है? ये काकर का खड़पड़ी धरे यार? ये क्या खड़पड़ी बोलते हो? Oh my God, मेरे सामान के साथ क्या करो मुनीम? ये तो मेरे मेकअप का सामान है। हाँ, इसे लिपस्टिक बोलते हैं, इसे मैं ओंठ में लगाती हूँ। ये मेरा सामान है, इसे मैं यूज करती हूँ। हाँ, त ये दे धर तोर ढक्कन। क्या बोले? एकर ढक्कन। जबान संभाल के बात किया कर, वरना भैया से शिकायत करूंगी। एकर ढक्कन तो। मेरा पर्स दो। ले, धर। चल। वो बड़ा वाला बैग देख रहे हो? ओला देखत हूँ। हाँ, जाके पकड़ो फिर इसको। ते नानचुन ला। तुम मेरे नौकर कि मैं तुम्हारी नौकर हूँ? त मैं तोला कहीं कहात हूँ। जाके पकड़ो फिर इसको। मैं पकड़त हूँ। इडियट। चल। ओ मुनीम, मैं तो तुम्हारा नाम ही पूछना भूल गई। फोकटचंद चिंगम। Oh my God, किस इडियट ने रखा होगा तुम्हारा नाम? तोरे कोन मेर अच्छा। मेरी कितनी स्वीट नेम है, ज्योति। पोथी। ये क्या पोथी होता है बेवकूफ? फोकटचंद, रास्ता तो बहुत लंबी है, मैं तो जाते जाते परेशान हो जाऊंगी। त ले न पीठ में। अरे वैसी बात नहीं है, मुझे गाना सुना दो ना। ऐसे भी मेरा स्वास्थ्य ना थोड़ा सा खराब है। वही तो जी, छत्तीसगढ़ी में आथे। तुम्हें छत्तीसगढ़ी गाना आती है? मुझे छत्तीसगढ़ी गाना बहुत पसंद है, तुम सुना दो ना। ऐसे? हाँ। सुनबे चे? हाँ। त फिर चल। चलो फिर। अरे कहाँ जाबे वो, अउ नथु के दाई। क्या मैं तुम्हें नथु की मम्मी नजर आती हूँ बेवकूफ? त मैं तोला थोरे। तो यहाँ और कौन है? गाना है? ओ सॉरी, फिर सुना दो ना। सुना दो ना, सोचना ना, समझना। चेतीच करा ल देखे। अरे कहाँ जाबे वो, अउ नत्थू के दाई, अउ खटिया ले गिर परे। भैया, प्रणाम भैया। अरे खुश रहो मेरी बहना। और बहना। हाँ भैया। तुम्हारे कॉलेज कैसे रही मेरी बहना? मेरे कॉलेज लाइफ इतनी अच्छी है, मैं वहाँ की तारीफ भी नहीं कर सकती भैया। वाह मेरी बहना, वाह। भैया, जब मैं छोटी थी ना, तो आप मुझे अपने गोद में उठाया करते थे। भैया, मुझे अपने गोद में लीजिए ना भैया। वाह मेरी बहना, यानी मेरी बहन को बचपना याद आ रही है। हाँ भैया, मुझे बचपन का प्यार याद आ रहा है भैया। हाँ मेरी बहना, चलो कोई बात नहीं बहना, आ जाओ और मेरे गोदी में बैठ जाओ बहना। अरे ओ मुनीम, ओए। अरे देखो रे, हम कैसे लग रहा है रे? देखो तहन बताहूँ मालिक। फिर जल्दी देखो रे। वाह, एक नंबर लगत हो मालिक। वो तो लगेगा ही रे। अब मैं एकदम खुश हो गया हूँ। वो तो हो गई खुश रे। खुश होके एक ठन कैमरा लेना है। क्या कैमरा रे? सेल्फी। सेल्फी नहीं, उसको सेल्फी बोलते हैं। हाँ, वैसे नहीं। अरे मोबाइल तो ठीक से पकड़ो। कते रहन कैसे हो गए? अच्छा, हाँ। ए, छोटे मालकिन। क्या हुआ? एक कन अउ चिपक। और कितना पास होना है मुझे? अच्छा। अब ना मालिक। हाँ मुनीम। तुम दुनों झन। अच्छा। जोरदार। वो तो लगेगा ही रे। डौकी डौका से। अरे देखो। बोला रे। क्या बोला? इतने अच्छे रिश्ते को कुछ भी कौन बोलता है बेवकूफ? भाई बहन। क्या बोला? भाई बहन। हाँ। भाई इधर आओ। भाई बहन। भाई बहन। ठीक है? हाँ, भाई बहन। हाँ, गलती से ये शब्द मत डालना। अरे मुनीम। हाँ, मालिक। जो अपना पहले बगीचा का माल भेजे थे रे, उसका पैसा अभी तक नहीं आया है मुनीम। मैं जात हूँ मालिक। अरे ओ मुनीम, उतना पैसा तू कहाँ ला पाएगा रे? उसके लिए तो मुझे ही जाना पड़ेगा मुनीम। हाँ, ठीक है मालिक। जाओ मालिक। जाओ, हाँ, मालिक। लेकिन जाने से पहले एक बात समझा दे रहा हूँ मुनीम, कि अपने कारोबार में कोई प्रकार की लापरवाही नहीं होनी चाहिए। मालिक, जब तक फोकटचंद चिंगम है, तब तक कोई लापरवाही नहीं हो सके, मालिक। नहीं होगा ना? बिल्कुल नहीं, मालिक। तो फिर मेरे बहन को भी बुलाओ रे। छोटे मालकिन। क्या हो गया? बुलात हे। कौन बुला रहे हैं? आपके भाई साहब। क्या बोले? आपके भाई साहब। भाई साहब नहीं तो भाई साहब बोलते हैं। हाँ। क्या हुआ भैया, आप मुझे क्यों आवाज दे रहे थे? अरे मेरी बहना। हाँ भैया। जो अपने पहले संतरा केला भेजे थे हाँ। विदेश, उसका पैसा अभी तक नहीं आया है बहना। तो क्या पैसे लेने जा रहे हो भैया? हाँ मेरी बहना, पैसे लाने के लिए जा रहा हूँ। ठीक है भैया, चले जाओ। बहना। हाँ भैया। एक बात तुम्हें भी समझा दे रहा हूँ बहना। कौन सी बात? कि हमारे महल में दो दो नौकर है बहना। दो नौकर हैं? हाँ बहना, उन्हें अच्छे से काम में लगाना मेरी बहना। भैया, आप उसकी चिंता ना करो, मैं बहुत अच्छे से काम में लूंगी भैया। ठीक है बहना, फिर मैं चलूँ? बाय भैया, आपका सामान। ओ, लाओ बहना, लाओ जल्दी। चलो ठीक है बहना। बाय भैया। बाय। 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 लगाऊंगी थप्पड़ ना, समझ में आ जाएगी। किसको बाय बोल रहे हो? ते काबर बीच में आत रहे? अरे मैं अपने भाई को बाय बोल रही थी। इधर आओ। अभी भैया किसके बारे में बात कर रहे थे? हम दो मुनीम। यहाँ दो? एक और कहाँ है? आराम कर। आराम करे? उसे बुलाओ, मैं उससे मिलना चाहती हूँ। ऐसे का? हाँ। मैं भी बुलात हूँ। ठीक है, बुला के ले आओ। अरे ये प्रकाश। अरे, आ गेस भैया। हाँ, जी। तो तें खाली दिखथस यार, मैं तोला खाना मंगाए रहेंव भैया। अरे खाना नहीं है। खाना नहीं है? मैं तो मर जाहूँ यार। अरे नहीं मरस ना। नहीं मरों? हाँ। कैसे भैया? नाश्ता हवे ना। अरे, हाँ। नाश्ता? हाँ। का है यार? समोसा। समोसा? तो दू ठन समोसा में का होही यार? दू ठन का कथस रे बाबू, एक बैग है। एक बैग समोसा। ओतिक ला कोन लाही यार? छोटे मालकिन। अरे, तो इहाँ छोटे मालकिन घलो हे जी? आज जैसे। ऐसे? तब? तो का कहत रहे? आइस तहन पूछिस रे। का कहिस जी? के झन हो? तब का कहिस? दू झन हन। बने कहिस यार। एक झन का करत हे? हाँ भैया, तब का कहिस यार? भूख मरत हे। ये बात तो बने कहिस जी। ओइसन में जा भेजबे। अरे, मतलब मोला छोटे मालकिन समोसा खाए बर बलात हे। ऐसे? त मैं जात हूँ भैया। अरे, अरे, नहीं, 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 रुक, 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 रुक। जाए बर जाहूँ भैया। लेकिन ये बता न यार, छोटे मालकिन कते खोली में हे? वो देवता खोली में हे। ए दे। बड़ा विचित्र गोठियाथस यार। अउ करा वहाँ देवता खोली में हे, ऐसे कथस। अरे त तें लकरे धकर होगे तोला। त भूख लगत ना भैया। हाँ, त मैं बतात हूँ। बता ना। सीधा जा। सीधा जाहूँ। फिर ऐसे मुड़। तहने डहर। फिर ऐसे मुड़। तहने झन ए डहर। फिर बीच में गड्ढा है। कूद के मर जबे का? गड्ढा ल मोरे खनवाहूं तइसे लगत हे। अरे कहे ल समझबे तब। तो मने समझे के लाइक बता ना यार। वो गड्ढा ला देख के रेंग। अच्छा, देख के रेंग भैया। चल ठीक है भैया, जाओ। ता एक ठन मोरो बर लाबे ना। तो तोर बर नी लाहूं यार। अरे सइघो लाय ल नी भाई, ते जूठा लाबे। अउ जूठा खात खात नी बांचही ता? अरे जूठा खात खात नी बांचही ते बीच में गुदा भराय रहे। अच्छा, मैं समझ गया हूँ भैया, मतलब ते हा आलू खाबे। आलू, आलू। कैसे? चल ठीक है, तो मैं जात हूँ। जा जल्दी। चल ठीक, चलो संगवारी हो, मोला भूख लगत हे, जाना चाहिए अंदर जाके समोसा खाना चाहिए। वाह रे टूरा, एकनी गुदा ल तहूं लाबे के। ते गुदा, ते गुदा ददा फोक बांचत हे। अइसन में त मैं मरी गे हूँ। आहा, बांचे खोचे हमू खाना है, जल्दी जाना है। हाय ददा, हाथ अलकरहा हो गे। एक बेग समोसा अउ दुए कोई खा डरिन। इहाँ ले करत हे गर्मी, गर्मी में कोई एमन ला पची लगत हे, दुनों कोई खड़े खड़े मर गे। सब कोई नेवता देवत हे, एकदम बिहने ले रापा कुदारी धर के हुए दुनों झन ला मसानगंज में लेके पाटहूं। फिर एक कनी इलाज करके वो देखन देव, तान सब पार्टी देना। हाँ, हाँ। तेहरा जी। ता कोन हरे? तो छोटे मालकिन कहाँ है यार? ये पाकिट में, पाकिट में। फोकरचंद, ओ फोकरचंद, मैं तुम्हें कुछ बोली थी, उसको बुला के ले आए। कहाँ है वो? नमस्ते छोटे मालकिन। नमस्ते। नमस्ते। मोर बात बड़े बड़े आँखी है। तुम्हारा क्या नाम है? फोकरचंद सिंह। मैं तुम्हारा नाम सुनते सुनते पागल हो जाऊंगी। कोने में जाओ, कोने में जाओ। इधर आओ ना। का होगे छोटे मालकिन? तुम्हारा क्या नाम है? मोर नाम ला पूछथस? हाँ। मोर नाम तो प्रकाश है छोटे मालकिन। वाह, वेरी गुड नेम। सुन ना यार, सुन ना, मोला छोटे मालकिन नहीं, एकदम तीर में बोलाइस हे, अउ अंग्रेजी में का का किहिस यार। अंग्रेजी में नहीं कहा रे। अंग्रेजी में नहीं कहा? नहीं कहा। तो कामे किहिस हो यार? वो तो मुंह में किहिस। अरे, मुंह में किहिस तेला महूं जानत हूँ भैया, लेकिन का किहिस तेला समझेस का? ते नहीं समझेस। हाँ, हाँ। बता नहीं यार। मैं समझ जाता। जल्दी बता भैया। वाओ। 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 ओला त महूं जानत हूँ यार, वाओ। ओकर बाद का किहिस? बेबी गुड्डू। अरे। इडियट, जब तुम्हें किसी चीज का मतलब मालूम नहीं, फिर किसी और को गुमराह क्यों करते हो? ते तो के क्या बोली मैं? बेबी। बेबी गुड्डू नहीं, मैं वाओ, वेरी गुड नेम बोली। जो प्रकाश नाम है, बहुत अच्छा नाम है। अब फोकरचंद। वो तो बहुत ही गंदा नाम है। मैं गंदा हो गया? अरे, तुम तो नाराज हो गए मुनीम। कैसे नाराज नहीं हुई? तुम्हारा नाम गंदा है तो क्या हुआ? तुम तो बहुत हैंडसम हो। ये ठल्ला छींक दी दादा। अरे, का बात है यार, बड़ खुश लगत हस। तहूं ल कुछु किहिस का जी? अरे, महूं ल किहिस रे। तहूं ल बोलिस? हाँ। तोला का बोलिस यार? तुम तो हैंड पंप हो। अरे, हैंड पंप कथे यार। वैसे दिखथस घलो खटारा बोरिंग। पानी निकलथे त नहीं निकले ते। अरे, ऐसे समझथस का? ऐसे। टेढ़ के देख, गदगद, गदगद। निकलथे? रहा भला, दिखा तो डंडी ला। कहाँ हे पानी यार? पेट पी डरिस। ओ फोकटचंद, ओए। इधर आओ। पागल हो गए हो क्या? कोन हा? तुम। तें त केहेस ना। क्या बोली मैं? हैंडपंप। अरे हैंडपंप नहीं, हैंडसम, हैंडसम। काला कथे? खूबसूरत। तुम सुअर। तुम सुअर। लगाऊंगी थप्पड़ ना, समझ में आ जाएगी। क्या मैं तुम्हें सुअर जैसा लगती हूँ? मैं लगा। कौन बोला तुम्हें सुअर? अरे मैं तुम्हारे नाम का मतलब बता रही थी। कैसे? जितना अच्छा प्रकाश का नाम है, उतना ही अच्छा तुम भी हो। तो वो सही नहीं बताते। इधर आओ प्रकाश, तुम भी इधर आओ ना। का होगे छोटे मालकिन? अरे बाबू, ऐसे तीर में हेला कथे। फोकटचंद, इधर आओ। तुम दोनों जाओ बगीचे की ओर। और खाना? अभी तक नहीं खाए हो? क्या करे थे? हाँ, खाने नहीं दे था सब वहाँ। ठीक है, ठीक है, मैं तुम दोनों के लिए खाना वहीं पर लेके आऊंगी। जल्दी। ठीक है, मैं ले आऊंगी। ठीक है। ठीक है, फिर जाओ। हाँ, जात है। का किहिस यार? ये कहाँ कहाँ लागे कथों मैं, गाँव भगवान कसम। अरे, त अपन घर में नहीं है यार। त जब के आए तब के टिरीरे टिरीर करत हे। अरे, तोर बर करत हे भैया। हाँ, तोर बर कहाँ करही? का किहिस यार ओहा? बगीचा जा। हाँ, त चल ना। चल। चल। ओहो। ये हरे बगीचा। अतिक बड़ बगीचा जी। हाँ। सुन ना यार, हाँ। त तुंहर बगीचा में का का पेड़ लगा हो भैया? त तोला चिन्हे ल नहीं आय रे। अंधियार हे। अंधियार हे। लाइट नहीं लगा रहते हो? ये पाछू हो गए ना। ऐसे? हाँ, मैं बतात हूँ। बता ना यार। ये ओधा ओधा में थप्पा ते हे ना, संतरा हे। ओहो, ये पूरा संतरा हरे। संतरा हे। संतरा। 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 केरा। केरा। लिमऊ। लिमऊ। मोती। हे! सबो ल बने केहेस यार। संतरा समझ में आइस, केरा समझ में आइस, लिमऊ भी ठीक हे। त कते तोर बगीचा में समधी के पेड़ लगा दे हो यार। वहाँ देख। वो तोर समधी नहीं कहन यार। त का अउ कथे? करहवा मोर समधी से कथस। ओला मौसम्बी से कथे पगला। हाँ, त वो तो कहा था। तोला बोले नहीं आय। तोला सुने नहीं आय। तोला बोले नहीं आथे। हाँ, चल, काला राखबे ते, कते मैं हाँ, तोर समधी ल नहीं राखों। मैं संतरा राखों हाँ, यार। मैं केरा राखत हूँ। ते केरा चोरी राखत नहीं होना चाहिए। हाँ, जा केरा राख। ठीक है। नहीं, नहीं, रुक, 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 रुक। यार, थोड़ा से उकर डहन लाइट लगे हे यार, केरा पेड़ डहन। त कैसे हो गया? है नहीं, हाँ। संतरा डहन अंधियार हे। अंधियार हे। कहीं मरे मसान होही, चपकदारी भाई। अरे भाई, अरे ओकर पेड़ ला नहीं लगा हे। नहीं लगा। ना, चला खोटा। मच्छर के पेड़ लगा दे, ओकर बड़ जमात हे। चोरी नहीं होना चाहिए। मैं क्या बताऊं दोस्तों, मैं प्रकाश से देखी हूँ ना, मेरा दिल धक, धक, धक करता है। मुझे ऐसा लगता है कि मुझे प्रकाश के साथ प्यार हो गया है। लेकिन मैं उसके पास में कैसे जाऊं और कैसे कहूं कि प्रकाश, मैं तुमसे प्यार करती हूँ, I love you। मुझे तो उससे मिलने के लिए कोई तरकीब ही निकालनी होगी, लेकिन मैं क्या करूं, मैं क्या करूं? अच्छा हाँ, फोकरचंद ने कहा है हम दोनों के लिए खाना लेके आना। ठीक है फोकरचंद, मैं तुम दोनों के लिए खाना तो लेके जाऊंगी, लेकिन खाना के साथ साथ मैं प्रकाश के लिए कपड़े लेके जाऊंगी, उसे हीरो जैसे सजाऊंगी, फिर अपने प्यार का इजहार करूंगी। मैं जो कहूंगी वो तो उसे करना ही पड़ेगा, हमारे घर का नौकर जो ठहरे। चलो, अब मुझे लेट नहीं करनी चाहिए, अब मैं भी चलती हूँ बगीचे की ओर। अरे, मैं इन दोनों को यहाँ काम के लिए भेजी थी, बैठ के यहाँ आराम कर रहे हैं। प्रकाश। भूत, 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 भूत। का हो गे रे? भूत भाई, ओकरे बर कहे रहेंव मैं नहीं राखों कहिके। ए ढाया, पर हम चपक ए ढाया। नहीं आऊं। तोला कतिक भूत कोचकथे देखथों। तोला भूत वाला ते राख भैया। केरा राख। करहत धर ले रहिसे। ए, केरा राख। संतरा राख के देख, तहूं पता चल जाही। अरे मोला छू के तो देख। ओकरे बर मरी मसान पाले हो। अरे छू। प्रकाश। ये दे। का हरे भैया? अरे, लगथे छोटे मालकिन आगे। प्रकाश, तुम्हारा क्या गुम हो गया? तुम यहाँ पर क्या ढूंढ रहे थे? छोटे मालकिन। हाँ प्रकाश। लगथे आज बगीचा में बेंदरा हे का? बगीचा में मंकी I है? हाँ। लेकिन मुझे कहीं दिखाई नहीं दे रही है मंकी। अरे, दिखाई नहीं देती है? हाँ। लेकिन कभू कभू आथे छोटे मालकिन। कभी कभी आती है, उसको वहीं पर रहने दो। प्रकाश। हाँ छोटे मालकिन। मैं तुमसे एक बात कहना चाहती हूँ। मोर से एक बात? हाँ प्रकाश। मोर से ऐसे का बात बोलना चाहत हस छोटे मालकिन? प्रकाश, सबसे पहले तुम अपना पैंट शर्ट उतार दो। पैंट शर्ट उतार दो। अउ यहाँ अंधियार बगीचा में। तो क्या हुआ प्रकाश, उतार दो ना। तो ये पैंट अउ शर्ट ला उतार दूं तो अइसने ना? अरे वैसी बात नहीं है, मैं तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। कपड़ा ला हस? हाँ। लेकिन छोटे मालकिन, हम जइसे नौकर मन बर ना, हमर ये कपड़ा ठीक हे ना छोटे मालकिन, रहन दे ना। प्रकाश, जो हमारे घर नौकर लगते हैं ना, वो बहुत अच्छे अच्छे कपड़े पहनते हैं और तुम्हारे कपड़े तो पुराने हो गए हैं। ऐसे? हाँ। तुम्हर घर के नौकर मन अच्छा अच्छा कपड़ा पहिनथे? हाँ प्रकाश। तो ठीक हे छोटे मालकिन, वइसन कथस तो उतार दे। उतार दो, उतार दो। ले ठीक हे। हो गे छोटे मालकिन। ये क्या प्रकाश, तुम सिर्फ अपने शर्ट चेंज किए हो, हाँ। अपने पैंट भी उतारो ना। पैंट ला? उतार दो। एला रहन दे छोटे मालकिन। देखो देखो, मैं तुम्हारे लिए जींस लाई हूँ। जींस ला हस? हाँ। लेकिन ते तरकरहा मोरे डहर देखथस त शरम। ठीक है, ठीक है, मैं तुम्हारे तरफ नहीं देखूंगी, लेकिन तुम अपने पैंट भी चेंज कर लेना, ठीक है? नहीं देखस ना? नहीं। ओ डहर देख। ये डहा देखथों ते कहीं च नहीं देखे, फेर मोला मारिस ते काय? हाँ, ये टूरा मोला बुद्धू बनात हे, जाके, अरे, ये कहाँ के? भैया? ये सब कहाँ के? अरे। अभी के झोला झोला पहिर रहे। ये नहीं जानस भैया, सुन ना जी, बता ना। हमला बगीचा रखवाली करे बर आहे करके ना, हाँ, हाँ। एला छोटे मालकिन लान के दिस हे। छोटे मालकिन ला हे। तो तोला नहीं दिस जी? तो मोला तती जाने नहीं। फोकरचंद, ओ जा, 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 फोकरचंद। बुला। अरे, तुम कहाँ चले गए थे? मैं तुम्हें कब से आवाज दे रही हूँ। संतरा रखा था। संतरा की रखवाली करने गए थे? मैं तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। हाँ, हाँ। वइसन में मोरो ल उतार हो। कैसे पागल हो गए? कैसे मेरे सामने अपने कपड़े उतारे? पकड़ो अपने कपड़े। बदतमीज। नहीं। हाँ, कहाँ जमही? इडियट। अरे, ये तो कपड़े लेके यहीं पर बैठ गया। ये यहाँ से जाएगा नहीं तो अपने प्यार की इजहार कैसे करूंगी? इसे तो यहाँ से भगाना ही पड़ेगा। ओ, धर पहिर डाल। अरे, तुम छोटी छोटी बात में नाराज क्यों हो जाते हो? का छोटे बात हे? और नहीं तो क्या? दे ले ना वो, फट ले देना। अरे, मैं तुम्हें कुछ बताने वाली हूँ। हैं? मैं तुम्हें कुछ बात बताने वाली हूँ। इसे पहले पकड़ो। बता, बता। उसका क्या नाम है? मैं उसका नाम ही भूल जाती हूँ। अभी तो बता रहे हो, घंटा भर होइस। क्या बताए थे? प्रकाश। अच्छा हाँ, वो प्रकाश के लिए ना मैं पुराना वाला कपड़ा लाई थी। अरे। और तुम्हारे लिए नए फैशन का, नया डिजाइन का, नया कपड़ा लाई हूँ। तुम्हारे कपड़े देख के वो जलेंगे और काम करना बंद कर देंगे। मेरा कितना नुकसान होगा फोकरचंद। पूरा, पूरा नुकसान हो जाएगा। वही तो, इसीलिए बोल रही हूँ, कपड़े पकड़ो और कोने में जाके पहनो, लेकिन उसको बताना नहीं, ठीक है? जाओ ना फिर, जाओ ना, जाओ ना। प्रकाश। का होगे छोटे मालकिन? बैठो ना, मैं तुम्हारे लिए खाना लाई हूँ। खाना ला हस? हाँ। ला दे छोटे मालकिन। चल रे भैया।